फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। रिकॉर्डिंग बाय A to Z ढकियाटा सीतामढ़ी। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। सापावा कए पिया करे परसान हो मूसावा तो रोजे रोजे करे कुदफान हो। सापावा कए पिया करे परसान हो मूसावा तो रोजे रोजे करे कुदफान हो। कति गणेश छोटे छोटे बारे जंगल झाड़ी जइहे केने झारे। कार्तिक गणेश अभी छोटे छोटे बारे। रौरा जी चाल से बानी दबा अब मुश्किल भइल बा जीना। ओरहन आवता रोजीना सुनी ना ओरहन आवता रोजीना। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। ढकियाटा सीतामढ़ी। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। करे के न धरे के बैठल खोजिला सावन में पलानी चुबे छवनी नटीना। सीना करे के न धरे के बैठल खोजिला सावन में पलानी चुबे छवनी नटीना। प्रदीप राइटर के भागो सुधारी कमरिया में अइले नरेश बिहारी। ओली जी भी अइले संगे नरेश बिहारी। विकास राजवा के होखेला छाती ओकरो के कुछो दीना। ओरहन आवता रोजीना ए जी ओरहन आवता रोजीना। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। फालना बहू के चोरले बाबू दीना ओरहन आवता रोजीना। रिकॉर्डिंग बाय A to Z ढाका।